तैयारी लगी भाई आली अरशद दोस्त जी आहे शादी रात अच्छा। में कराची में मोटियो आहे सही सही उन जे ख़ासि करे उन जे लाइ अच्छा लव मैरिज शादी हाँ, आहे love इंशाल्लाह marriage। तव्हांजी भला कंदो थी वेंदी जेके दोस्त आहिनि उन्हनि जी बि आमीन। असांजे प्यारे मोमिन भाउ जी कथे अलाए ॿी बि थिए दुआ कयो हाँ भी इरादो थी वियो त ॿी कन जी न इरादो आहे न आहे हाँ इरादो कंहिंजे इंतज़ार में बीठा हो आहे हिकिड़ो साईं असांजो एजाज़ फ़कीर फ़कीर न पर बाबे एजाज़ हा असांजा प्यारे एजाज़ जूं ॻाल्हियूं करे रहिया हुआसीं ऐं एजाज़ पुॼी वियो साईं सां मिली ॾाढी ख़ुशी थी ही हिकु बहितरीनु तबियत जो इंसानु आहे ऐं ग़रीबनि जी आवाज़ु आहे ही रिपोर्टर आहे हिन घणियूं ई कोशिशि कई आहे त ग़रीबनि खे हिननि जो हक़ु मिले चलो बहरहाल असां हाणे रवाना थियासीं शादीअ लाइ हे साईं जन गाॾी ईअं पिया ॻाइनि त ॼणो शादी हिन खे करणी आहे ऐं एॾा ख़ुशि हुया ही एॾा ख़ुशि हुया जेतिरी ख़ुशी घोट खे करणु खपे या बहरहाल उनखां वधीक बि ही पिया कनि यकीन कंदव त ऐं मूंखे ॾाढी तमामु ख़ुशी हुई त असांजे प्यारे भाउ हुसैन नवाज़ चांडे जी साहब जी शादी थियण वारी आहे शादी त हुनजी पहिरियां थियल हुई पर लव मैरिज थियण वारी आहे इहो ॿुधी मां तमामु ख़ुशि थी वियुसि जंहिंजो को अंदाज़ो ई न आहे शादी लगभग हुजण वारा आहियो छा फीलिंग आहे तव्हांजी मूंखे त लॻी आहे आख़िरकार असां हुसैन नवाज़ चांडे जे ॻोठ पुॼण वारा हुआसीं यकीन कंदव त मां इहो ॿुधी ॾाढो हैरान थियुमि त हुनजे घर वारनि हुनखे पाण लव मैरिज करण जी इजाज़त ॾिनी आहे ऐं हो पाण था कराइनि अॼुकल्ह जे दौर में तव्हां ॾिसो था त घर वारा इन ॻाल्हि ते कतई राज़ी नथा थियनि त लव मैरिज थिए पर साईं जन ॾाढा ख़ुशनसीब आहिनि जो हुनखे अहिड़ा वालदेन मिलिया सपोर्ट करण वारा जेकी हुनजी हर ॻाल्हि मञण वारा हुनखे लव मैरिज करण वारा छो त अॼुकल्ह इन दौर में इहो मुमकिन न आहे फ़िलहाल असां पुॼी वियासीं शादीअ ते साईं जन सां मिलियासीं साईं जन एॾो ख़ुशि हुयो छो त लव मैरिज नालो ई अहिड़ी शइ आहे जेके इंसान हासिलु करण लाइ सभु कुझु ॾेई वेंदो आहे जॾहिं मिली वेंदी आहे त हुनजो सुकून वरी मज़ो ई पंहिंजो आहे बहरहाल साईं जन सां गुफ़्तगू कईसीं हाल अहिवाल कयोसीं कचहरी में लॻा पिया हुआसीं हे साईं जन मानीअ खे वटि लाहे छॾी चलो असां बि कंहिं न कंहिं शिफ्ट में अची वियासीं मानी वग़ैरह खाधीसीं साईं जन लख इज़त हुनूं पोइ कुझु साईं खां सॼा दोसां सवाल कया शुक्र आहे रब कई लख एहसान आहे न जी जी बस पहिरें शौक़ु हो पहिरें माइट जी पसंदि जी शादी अच्छा। पर हीअ मुंहिंजी जेका लव मैरिज आहे सही सही इहा केतिरी ख़ुशी थी थिए तव्हांखे हिन महिल? अल्हम्दुलिल्लाह मालिक लख एहसान आहे मूंखे लॻे थो इन में तव्हांखे पंहिंजे फादर जी घणी सपोर्ट आहे अच्छा ऐं उन खां अलावा ॿिए कंहिंजी सपोर्ट हुई जो तव्हां लव मैरिज कई ख़ुशनसीब हो हा चाचनि जी घणी सपोर्ट आहे अच्छा तव्हांजी मोहबत कीअं थी पहिरियों तव्हां कीअं कई मोहबत मां स्कूल खां शुरू थी अच्छा माशाल्लाह स्कूल लाइफ वेरी हा। गुड ऐं तव्हां माशाल्लाह लॻे थो लव मैरिज कई आहे तव्हांजी छा ख़ुशी आहे खुशी भली आहे अल्हम्दुलिल्लाह जी 30 इरादो त न आहे न न न हाणे टीं इरादो कोन्हे अच्छा बस हाणे ज़िंदगीअ में छा था थियण चाहियो अॻे बस निभाइणो आहे इन माण्हू सां अच्छा हा। ॿियो उन खां अलावा छा कंदव पंहिंजी ज़िंदगीअ में बस पंहिंजी फैमिलीअ खे ख़ुशि कंदव उन खां अलावा ॿिया जॉब वग़ैरह कंदव या छा सोचे अॻे तव्हांजी भई इहा ई सोचे रखी आहे त स्टडी करे अच्छा हा किथे न किथे जॉब कंदासीं सही चवंदा आहिनि प्यार जे पाणे में थाम धोइणा पवंदा आहिनि मारूं ॿारियूं खाइणियूं पवंदियूं आहिनि उहे त तव्हां न खाईंदव न कोन खाईंदासीं अच्छा तव्हांखे यकीन आहे न यकीन माना आहे। ठीकु आहे महिरबानी तव्हां असांखे क़ीमती टाइम ॾिनो पंहिंजो हुसैन नवाज़ चांडिया साहिब तव्हांजा लख कुर्ब थोरा ठीकु आहे